ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म आज प्रदेश के कतकोन जगह म करे गिस योगाभ्यास। हर घर आंगन योग के संदेश के संग रायपुर के जोरा मैदान म करीबन 21,000 ले जादा लोगन मन करिन योग। केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ह काली एक दिन के दौरा म प्रदेश के दुरूग जिला म सभा ल करही संबोधित। अउ प्रदेश म काली ले अधिकतम तापमान म गिरावट होय के संभावना, लू चले के संभावना कम। अब समाचार विस्तार ले। आज अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाए जात हे। एसो के विषय हे वसुधैव कुटुंबकम के लिए योग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज संयुक्त राष्ट्र मुख्यालय म नौवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस के अगुवाई करत हे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म आज छत्तीसगढ़ के कतकोन जगह म कार्यक्रम करे जात हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह राजभवन म अधिकारी अउ कर्मचारी मन के संग मिलके योगासन अउ प्राणायाम करिन। ए मौका म ओमन किहिन कि योग ह भारत के एक ठिन प्राचीन कला हरय, जउन ह 1000 बछर ले चलत हे। ओमन किहिन कि योग ल आसन अउ प्राणायाम तक सीमित करके झन राखे जाय, भलुक योग के ध्यान अवस्था म जाय के विधि ल समझे बर मेडिटेशन के शिक्षा घलो जरूरी हे। एती हर घर आंगन योग के संदेश के संग रायपुर स्थित जोरा मैदान म राज्य स्तरीय योग कार्यक्रम राखे गिस। ए मौका म 21,000 ले जादा लोगन मन एके संघरा योग करिन। कार्यक्रम म छत्तीसगढ़ योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा ह स्वस्थ जिनगी बर योग अपनाए अउ जन-जन तक योग के महत्ता ल प्रचारित करे के बिनती करिन। कार्यक्रम म संसदीय सचिव विकास उपाध्याय, विधायक सत्यनारायण शर्मा, मोहन मरकाम, महापौर एजाज ढेबर के संगे संग कतकोन बड़का जनप्रतिनिधि मन शामिल होइन। उहें, छत्तीसगढ़ विधानसभा परिसर म घलो आज योगाभ्यास के कार्यक्रम होइस। ए मौका म विधानसभा सचिव दिनेश शर्मा के संगे संग अधिकारी अउ कर्मचारी मन घलो योग करिन। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म केंद्रीय ग्रामीण विकास अउ पंचायती राज मंत्री गिरिराज सिंह ह मनेन्द्रगढ़ जिला के झगराखंड स्थित केंद्रीय विद्यालय म राखे गे सामूहिक योग कार्यक्रम म शामिल होइन। कार्यक्रम ल संबोधित करत ओमन किहिन कि योग करे ले चिंता अउ तनाव ह दुरिहा भागथे। एती दुरूग के मिनी स्टेडियम म राखे गे जिला स्तरीय योगाभ्यास कार्यक्रम म गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह शामिल होके लोगन मन के संग योगाभ्यास करिन। त उहें, दक्षिण पूर्व मध्य रेलवे के रायपुर, बिलासपुर अउ नागपुर रेल मंडल मन म घलो योग अभ्यास के कार्यक्रम होइस। ए मौका म स्टेशन अउ गाड़ी मन म योग ले जुड़े पाम्पलेट पोस्टर बांटे गिस। बिलासपुर स्थित रेलवे प्राथमिक विद्यालय म राखे गे योगाभ्यास कार्यक्रम म अपर महाप्रबंधक विजय कुमार साहू के संगे संग जम्मो विभागाध्यक्ष, मंडल रेल प्रबंधक के संगे संग स्कूली लइका मन घलो भाग लीन। उहें, सुकमा जिला के दोरनापाल म सीआरपीएफ के जवान मन ह घलो योग अभ्यास करिन। ओती, नारायणपुर जिला के रामकृष्ण मिशन विवेकानंद विद्यापीठ म घलो अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाए गिस। ए कार्यक्रम म आश्रम म पढ़इया करीबन 11 झिन लइका अउ विद्यापीठ के शिक्षक मन घलो भाग लीन। एती, महासमुंद जिला के जम्मो आंगनबाड़ी केंद्र मन म घलो योग दिवस मनाए के संगे संग खान-पान अउ पाचन संबंधी जानकारी दे गिस। केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ह काली एक दिन के दौरा म छत्तीसगढ़ आवत हे। ए दौरान ओमन दुरूग जिला म एक ठिन सभा ल संबोधित करही। जानबा के मुताबिक, केंद्रीय गृहमंत्री ह काली मंझनिया करीबन 12:30 बजे विशेष विमान ले रायपुर पहुंचही, जेखर बाद मंझनिया करीबन 2 बजे श्री शाह ह दुर्ग के रविशंकर स्टेडियम म एक ठिन सभा ल संबोधित करही। ए सभा म राज्य के 20 विधानसभा क्षेत्र के भाजपा कार्यकर्ता मन ह शामिल होही। सभा के पहिली श्री शाह ह पंडवानी गायिका पद्मश्री उषा बारले के भिलाई 1 स्थित घर म उंखर से मिलही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह गर्मी म लू जइसन स्थिति अउ आने बीमारी ले प्रभावित राज्य मन ल स्थिति ले निपटे म केंद्र कोति ले जम्मो मदद के आश्वासन दे हे। स्वास्थ्य मंत्री ह आज छत्तीसगढ़ के संगे संग छह ठिन राज्य मन के बइठका लेके ए जम्मो स्थिति ले निपटे के समीक्षा करिन। बइठका म यहू फइसला ले गिस कि स्वास्थ्य मंत्रालय, मौसम विभाग अउ राष्ट्रीय आपदा प्रबंधन प्राधिकरण के पांच सदस्यीय टीम ह लू ले प्रभावित राज्य मन के दौरा करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर, ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। बीजापुर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होय के समाचार मिले हे। सुरक्षा बल मन ह ए मुठभेड़ म दू ले तीन माओवादी मन के मारे जाय के दावा करे हे। जिला के पुलिस अधीक्षक आंजनेय वार्ष्णेय ह बतइन कि माओवादी मन के होय के सूचना मिले के बाद कोबरा बटालियन, एसटीएफ अउ डीआरजी के संयुक्त टीम ह गंगालूर थाना क्षेत्र के पीड़िया कोति निकले रिहीन। इही दौरान माओवादी मन ह गोलीबारी शुरू कर दिन। जवान मन घलो जवाबी कार्रवाई करत माओवादी मन के ठिकाना मन ल ध्वस्त कर दिन। पुलिस के मुताबिक, ए मुठभेड़ म दू ले तीन माओवादी गंभीर रूप ले घायल हो गे हे। पुलिस ले मिले जानबा के मुताबिक, ए अभियान ले वापिस लहुटत खानी गंगालूर अउ पुसनार के बीच माओवादी मन डहार ले लगाए गे विस्फोट के चपेट म आए ले डीआरजी के एक झिन जवान अजय मंडावी ह घायल हो गे, जेकर इलाज रायपुर के अस्पताल म चलत हे। त ओती बीजापुर जिला के इलमिडी थाना क्षेत्र म माओवादी मन ह एक झिन गांव के लोगन के हत्या कर दिन। ए मनखे ल माओवादी मन ह एक दिन पहिली अगवा कर ले रिहीन। छत्तीसगढ़ राजभवन म काली पश्चिम बंगाल, तेलंगाना अउ गोवा राज्य मन के स्थापना दिवस मनाए गिस। ए कार्यक्रम म छत्तीसगढ़ म रहइया ए राज्य के लोगन मन ह उत्साह के संग स्थापना दिवस ल मनाइन। ए मौका म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह पश्चिम बंगाल, तेलंगाना अउ गोवा राज्य के भरे पूरे इतिहास, कला अउ संस्कृति के बारे म विचार राखिन। ओमन किहिन कि देश के आने-आने राज्य के लोगन मन ह प्रदेश म सामाजिक एकता अउ अपन संस्कृति ल बढ़ावा देवत हे। प्रदेश के अर्थव्यवस्था म ओखर मन के योगदान ह अवइया बेरा म अउ जादा महत्ता राखही। स्थापना दिवस के मौका म राज्यपाल ह बढ़िया काम करइया बंगाली, तेलुगु अउ गोवा समाज के मनखे मन ल सम्मानित करिन। जानबा के मुताबिक, प्रधानमंत्री के पहल ऊपर शुरू करे गे केंद्र सरकार के एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के तहत एकता के भावना ल बढ़ावा दे बर जम्मो राज्य मन ह एक दूसर राज्य के स्थापना दिवस ल मनावत हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के रायपुर रेल मंडल के भिलाई नगर अउ भिलाई के बीच 23 जून के गर्डर लॉन्चिंग अउ रोड अंडर ब्रिज के बॉक्स पुशिंग के काम करे जाही, जेखर सेती 23 जून के रायपुर दुर्ग मेमू पैसेंजर रद्द रही। उहें, 22 जून के टाटा इतवारी एक्सप्रेस टाटानगर कोरबा अउ बिलासपुर ले रद्द रही। एखर अलावा निजामुद्दीन विशाखापट्टनम एक्सप्रेस निजामुद्दीन ले 3 घंटा देरी ले चलही। त उहें, गोंदिया बरौनी एक्सप्रेस ह 22 जून के गोंदिया ले छूट के दूसर रद्दा नैनपुर जबलपुर कटनी रद्दा ले होवत जाही। एती ईस्ट कोस्ट रेलवे के विशाखापट्टनम रेल मंडल के रायगड़ा विजयनगरम सेक्शन म घलो ट्रैफिक अउ पावर ब्लॉक ल लेके काम चलत हे, जेखर सेती आज अउ काली कोनो-कोनो गाड़ी के अवई-जवई प्रभावित रही। आज विशाखापट्टनम दुर्ग विशाखापट्टनम रद्द रही अउ काली रायपुर ले चलइया विशाखापट्टनम पैसेंजर स्पेशल ट्रेन ह घलो रद्द रही। प्रदेश म काली ले अधिकतम तापमान म गिरावट होय के संभावना हे, संगे संग लू चले जइसन स्थिति घलो नइ रहय। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक, एक ठिन द्रोणिका दक्षिण पंजाब ले पश्चिम बिहार तक हवय। उहें, एक ठिन ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा बंगाल के खाड़ी, आंध्र प्रदेश अउ ओडिशा तट के ऊपर बने हे, जेखर सेती प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान हवा गरेर के संग कोनो-कोनो जगह म हल्का बरसा हो सकथे। एती आज राजधानी रायपुर अउ दुरूग के संगे संग कोनो-कोनो जिला म पानी गिरे के समाचार मिले हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म आज प्रदेश के कतकोन जगह म करे गिस योगाभ्यास। हर घर आंगन योग के संदेश के संग रायपुर के जोरा मैदान म करीबन 21,000 ले जादा लोगन मन करिन योग। केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ह काली एक दिन के दौरा म प्रदेश के दुरूग जिला म सभा ल करही संबोधित। अउ प्रदेश म काली ले अधिकतम तापमान म गिरावट होए के संभावना, लू चले के संभावना कम। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।